अरे पढ़े में ध्यान देना तो बाबू लगी हम कूटे। अरे पढ़े में ध्यान कहाँ लागता जो से बिजली से प्यार दिला। अरे ये तो ते सत्ता दी पिछले से प्यार कर ली से तो परसों कर बर्थडे बाटे का गिफ्ट देबे? प्यार में गिफ्ट देवे जरूरी होला। ए फिल्म ना देखेली से हीरो हीरोइन के गिफ्ट देवेली तो तबे पटेली सब ना तो ऐसे भाग गेली सब। कहता रे पैसा आई कहाँ से ललुआ? आज आज के बाबू से सुतिया नु आज हम पैसा चुरा के बिजली के गिफ्ट दे देवे के। ठीक कहता पढ़ ना तो आज ही पढ़ बिजलिया के गिफ्ट दे देवे के भाभी से हम तो पैसा चोरा लेवे के यह तो हनी के पढ़ाई होता रे। बिजलिया के प्यार के भूत थे बा हैं। अरे तो हनी के प्यार करही बत किताब से पढ़ाई से प्यार करसन कि आदमी बन जासन। अरे हम आदमी ना बननी सोचत नहीं कि तोहनी के पढ़ा लिखा के आदमी बना दी हैं तो तनी अरे तोहनिए के चलते नु परसों बिजलिया के बाबू जो झगड़ा भइल रे तोहनिए खातिर नु हैं ते दाची हर रे रे हंसत रे मस्त मैडम रोतनी मर के कनपट्टा न करम आ चोरी करे के चोरी सिखावत रे तोहनी के हमरा बारे में का जाने रसन। अरे जाके हल्फा डिजिटल पे देखा सन एगो समय रहे कि बिजलिया के माई से हम प्यार करत रही आ ओकरे प्यार में हम बर्बाद भइनी आ तोहनियो के बर्बाद हो जीव सन। जैसन माई बिया वैसने वो बिया रे समझला सन। 15 अगस्त के स्कूल में भाषण देवे के रहे हिंदी में तो बोली ना निकलते कहले रहलो तोहनी के तो इतना हिंदी कमजोर बा हैं पूरा गांव में हमार नाक कटवा देलो सन हिंदी में भाषण ना देके तोहनिए के चलते उ टिकधारी तिवारी के बोले बनी हिंदी के टीचर हम टिकवालू हां टिकवालू अरे उन तो कुछ आवेला उ तो आउ झोला हमें ना तार मामा के आवेला तारा कुछ आवेला सब तुहे जानत रहो। गांव भर के लड़कन के ट्यूशन पढ़ावत रहन करावेला मार के तार ने पल्ला फाड़ दे माई बिगाड़ के रख ले बड़ी तू लोग के। उ मास्टर समनी के ना पढ़म जा क्या करे से उनकरा से ना पढ़बे ना। अरे साला कैसे कैसे तो उनकर हाथ गोड़ जोड़ के उनकरा के बोलैले बनी उनकर बाबू हमरा के पढ़ैले बना हां त कहां तारा कुछ आवेला ना बेला रे असि तोहनी के जन्म ले लेला त ना हमरा आई है हटाओ ना 40 में 20 मार तक पढ़ हिंदी भाषण दे अभी मुंह पर ले रहा है। ए मल्लू बड़ा मास्टर साहब आई हैं नहीं बैठ समझावत रही ठीक कहनी प्रणाम मास्टर साहब खुश रह तू तारो तू रिक्वेस्ट कइला कि आ गए ना ते अपन खेखरन के हम पढ़ावे की। अरे रउआ त खानदानी मास्टर है और बाबूजी हमरा के पढ़ाई तो सोचत रही कि रउआ हमर लइकन के पढ़ा दी। लइका तार बड़ा बेहाथ बड़ा सन ठीक नु ध्यान देत नहीं के बढ़िया से कनी पर अब तनी माई के दुलार में बड़ा सन पढ़ाई तो सुधारियो दे हमारे नाम टी डी टी जी हां तने को बरियार सटा का हां तने लिया के रखे के पड़ी। हां सब लिया के रख दे सटके खाते नहीं गए तिगड़े हां खियाई में कनी के नु अच्छा सुन ले नु बाबूर के छड़ी काट के लिए आसन एक अनिए से मंगवाई जाई पहले वो सटका लेके आई ये कनी के मरम्मत तनी बढ़िया से करे के पड़ी। हां तो कनी को ही लेके बोले अभी लेके आओ ले ले है सटका हां बढ़िया से के कनी के जब लागी है से सटका नु हो सवारी दे अब सीधा बैठो हम नहीं जानता नहीं कौन करो हो सन दर किताब अपन भीरी देह उतार दे अब पढ़ हां बाबू मैं ये जा ना रही हम पढ़ाई तो ठीक नो ना तो लइका बिगड़े लो हम जाते नहीं ना तू जइबे कर हां हम जाते नहीं हां तबे कनी काम बुखार छोड़ा नहीं आओ तनी बाजार से हैं हां पढ़ाई चले अरे पहले किताब बंद कर सा बंद कर रे तू बंद कर का नाम है तोर कलुआ तोर रे ललुआ। अच्छा ललुआ या कलुआ तोर बाप मल्लुआ के का नाम है रे असद का है बड़ा सर ए मास्टर साहब भल बोलू के हई का अपन ही पूछतनी कि मलुआ के नाम का है बताइए दे तनी नवावे पढ़ेला तो दांत चिहर ले बालू ए चल पहले क ख ग सुनाओ तो पढ़ के। ए मास्टर साहब हमनी के कखवा ना पढ़म जा काहे रे बानी जे छौआ में नसली के पढ़ाई हम केरा पढ़म जा। हां ठीक कहता रे ना पढ़म जा ना पढ़ब जा ना बारह छौआ में पहले के इया के देखे
करवा दे मार सटे के दे तार लोग तुर दे भूल लाओ तो लोग ना पढ़ो पढ़ जल्दी क ख कलुआ चलो क ख सुनाओ तो क ख ये छठा में पढ़ता नहीं अरे कलुआ चलते सुनाओ तो खो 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 चो अरे ये तो ये देह तुर दे अब मुंह लड़ाओ तो लोग ये होई ना पढ़ो भरू ना पढ़ो बैठ सीधा ये पढ़े वाला छठा में क ख के 13 बाई से अब सुन लो सर जैसे हम क ख पढ़ावत तनी ऐसे पढ़बो से तो तनी के कबो ना भूलई बस हम बोलो तनी ओसा ही बोली हस बोलो स काला खरगोश काला खरगोश गोरा घोड़ा गोरा घोड़ा अंग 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 याद भई रे कलुआ हाँ हाँ चल सुनाओ तो तनी काला खरगोश गोरा घोड़ा अंग अंग अच्छा ते सुनाओ रे काला खरगोश गोरा घोड़ा अंग अंग अच्छा बस असही जैसे हम कहब सही पढ़े के बा चलो सर अच्छा जाओ पढ़ाई नो हाँ हाँ चाची चा- छाके चाची झाके जेठ झाके जेठ झाके अड़िया अड़िया या बढ़िया हाँ चल या भइल हाँ याद हो गया। चल सुनाओ तो चाची झाके हाँ जेठ झाके हाँ अड़िए अड़िए या बा चल रे ते चाची झाके छाके चाची झाके हाँ जेठ झाके हाँ। अड़िया अड़िया या हाँ तनी मुनी काल पूरे कंप्लीट कर लिया था तो दे तुर दे मार के ठीक बा अब याद करो सर टठा टठा टाकला ठोके डिक्की में ढक्कन हमनी के ना पढ़म जा कहे रे ऐसा ही पढ़ावल जला अच्छा अब तो हनी के समझाइबस हमारा के टीडी टी तिवारी के यानी टिकधारी तिवारी के का भाई मास्टर साहब का भइल अब तहार लइका हमारा के समझाओ तो बताओ तो बड़ा सा रहुआ का हमारा लड़का हाँ। ए मास्टर साहब राव कौन सब्जेक्ट कमजोर बा कि उ समझाओ तरह तू लील पढ़ा के हव हैं बेटा तो बेटा बापू है बा तू समझावो तरसन हां कि हमारे के बतावो तरसन ई हाँ रहुआ के तब का रे तोहनी के ना सुधर पसान ई तोहनी के पढ़ावे ही बानू कि तोहनी के इंग्लिश के पढ़ाई बसान ये बहुत गलत तरीका से पढ़ावत रे गलत तरीका से हाँ का पढ़ा देलू गलत तरीका से रे बताओ रे काला खरगोश गोरा घोड़ा अंग अंग फिर एगो पढ़ावत रे चाची झाके अरे जेठ झाके अड़िए अड़िए बढ़िया रे हाँ ई कौन पढ़ाई है रे हमो नहीं पढ़ल और ये कौन पढ़ाई है भाई एगार पढ़ाओ तरन हैं? टकला ठोके डिक्की में ढक्कन ए महाराज के का उल्टा पुल्टा लड़कन के पढ़ावत नहीं ए तारा लइकन के कखा गइयात बा छठा में चल गेल सन ई हमरे पढ़ावल नु तारे के सुनावो तरसन ई कखा का कहा ला तई का ह है करिया खरगोश उजर घोड़ा ई का उल्टा पुल्टा पढ़ावत अरे तारा ना बुझाई हैं? ई हम अपना हिसाब से पढ़निए के कोनी की याद हो जाई अपने क से काला हां ख से खरगोश हां काला खरगोश हां ग से गोरा हैं? आ घ से घोड़ा हाँ। गोरा घोड़ा अंगा अंगा आ एगो छ जो आड़ा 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 कइले रहसन ए आड़ा आड़ा ना अड़िए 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 अरे अड़िए अड़िए के मतलब इया अड़िए अड़िए यानी हाँ इया अड़िए अड़िए ना बुझाइल अरे सब बुझा गइल मास्टर है कि पागल है ये तो मैं कुल खानदान के हमारे पागल कर दी एकरा तो खुदे कख बुझात नहीं के उल्टा पुल्टा पढ़ावता ए मास्टर साहब जय हमार लड़का अभी ना पढ़ी तो जय लोग जय पैसा देवे के भइल त जाई हम ना ना जय लोग ले ले पैसे जय हम जा तनी अभी ना तार पूरा खानदान कबो ना पढ़ी मास्टर के बेइज्जती करत रह बोला के ना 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 प्रभु लोग जय जा तनी हाँ, कोनो प्रभु। तार लइका ना पढ़ी आज धन्यवाद रहुआ प्रभु जय जा तनी तार कोनो खानदान में ना पढ़ी बेइज्जती करत रह मास्टर के बोला के तारा जय
बाप रे बाप। ठीक कइला है पापा पागल रहे मास्टर भगा देला है ओकरा के हाँ हां बाप रे बाप। ये सब्सक्राइबर बंधु पापा खिंचियाई बाड़े आप लोग मत खिंचियाई चैनल तो सब्सक्राइब करी लाइक करी शेयर करी और कमेंट में बताई हमने की वीडियो कैसा लागल। नमस्कार।